जय सेवालाल। आज भी म खूब जास्त लेट उठो। उठेर नंतर म पीदो पाणी, पाणी पियेर नंतर मन करेर स्टडी। ब्रेकफास्ट ओर नंतर करूचू, कारण की अभ्यास करणो खूब महत्वेर वेगो। अभ्यासेन बेसो तोच की होता हनियान नाटक करेन लगो। अभ्यास वेर नंतर मन जायेर बार ब्रेकफास्ट करेन ओर नंतर जान देखूचू तो गाडी तडकेम वेती अन आब छेंडीम लगाऊचू। छेंडीम लगातानी म डोसा खायन जारो तो, कारण की मन ब्रेकफास्टेम जास्त डोसाच आवडचो। म वाट देखरो तो डोसार। फायनली मार डोसा आवगो। डोसा खायेर नंतर म घर जाऊचू। घर जायेर नंतर मन शशांकेर कॉल आयो। शशांक को, मन बार काम छ, तो तू मार सोबत चाल। तो हम दोई सोबत जायेवाळा छा। अन वो आवगो अन हनी सोबत रमेन लगगो। ओन भी हनी खूब जास्त आवडच। फायनली हम बार जान वापस आवगो अन ओर नंतर म पीदो, तडको खूब जास्त तो ओरेती लस्सी बनायो तो लस्सी पियेर नंतर डबल हनी खूब रमरोच। नंतर मन थोडासे आळस आयन लगगो तो म जारो छू आब सोयेन। Bye bye.